अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। नन ज़मंगा चे कम दे नवे लेक्चर दे लेक्चर नंबर 4 और लेक्चर नंबर 4 के मुझे सारा चे कम दे टाइप्स ऑफ सेट्स नुलो मने चे कम मुझे सारा नूर टाइप्स मंगा कड़ू होस मुझे सारा चे कम दे ओबल टाइप ते सबसेट्स से तेविरिशी a set A is said to be a subset of set B मुझे सारा यो set ते A अगर हमारे सारा the B कल subset राजी if the elements of A are the elements of set B ची the A tool elements हमारे सारा सा पर set B की मौजूद भी for example यो set हमारे सारा दे A 1 2 3 हमारे सारा यो set थी A अगर के हमारे सारा elements थी 1 2 3 अबल set थी हमारे सारा set B 1 2 3 4 बल सेट ते मासरा B 1 2 3 4 दा सेट A व मासरा द सेट B कल सबसेट भी ची द सेट A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की मौजूद भी तो ता सुधी खो गोरे द सेट A एलिमेंट 1 पर सेट B की मौजूद दे द सेट A एलिमेंट्स 2 पर सेट B की मासरा मौजूद दी 2 पर सेट द सेट A 3 एलिमेंट 3 दा एलिमेंट 3 दा मासरा पर सेट B की मौजूद दी नदी तजवीरेशम चे A द B मासरा सरे सबसेट थे अब अगर सिंबॉलिकली लिखलेशम A इज ए सबसेट ऑफ सेट B सही शो जी कल चे मासरा A द B सबसेट नेवी फॉर एग्जांपल यो सेट मासरा सेट A B C और सेट B दे मासरा A B कल जी मासरा सेट A द सेट B सबसेट नहीं लेकिन फॉर एग्जांपल यो सेट ते मासरा A B C द सेट मुझे सारा चिकम ने सबसेट डिफिनेशन दा दे शी सेट A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की मौजूद है नो सेट C सेट A के मासरा यो एलिमेंट मासरा दा से स्टा सेट द सी नंबर एलिमेंट द सी एलिमेंट चाहे मासरा सेट B की मौजूद न दे द वजह जो चिकम नी दा सिविलेशन चे A is a not subset of B is a not subset of set B बल दा खबर चिकम दे इंपॉर्टेंट था चे नल सेट या एम्प्टी सेट दा बदा हर यो सब दा बज कम दी दा हर यो सेट मासरा से भी सबसेट भी दा खबर बस जरूरी जान सर याद साथ है ची एम्प्टी सेट दा मासरा द ऑल सेट नु ची कम सेट नु में नु मने सबसेट बसता से भी नल सेट भी सही शो जी उस ताजी हो कम दे राशे प्रॉपर सबसेट नु प्रॉपर सबसेट से तभी लिखी डेफिनेशन इधर है ची एफ ऑल द एलिमेंट्स ऑफ सेट A इन B ची सेट A एलिमेंट्स मासरा शिकम दी से भी पर सेट B की मौजूद भी द सेट A टूल एलिमेंट्स मासरा सा पर सेट B की मौजूद है बट देयर इज एट लीस्ट वन एलिमेंट ऑफ सेट B ऑफ B which is not element of A ची सेट A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की मौजूद भी हो यो एलिमेंट मासरा पर सेट A के but there is at least one element of set B हो यो एलिमेंट मासरा पर सेट B के चाहे मासरा पर सेट A की निवी नगे तब जमीरिशम चे A is a proper subset of set B सही जो जी उस दा सुनी थी हो गोरे यो एलिमेंट यो सेट ते मासरा A is equal to 1 2 3 4 सही जो जी और यो बल सेट ते मासरा 1 2 3 4 5 दा दो सेट ने मासरा यो सेट A दे और बला सेट B दे तासो लिख दी हो गोरे द सेट A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की मौजूद दी तासो लिख दी हो गोरे 1 स्टार 2 स्टार 3 स्टार 4 स्टार नो A is a the A tool elements मासरा पर सेट B की मौजूद है but there is at least one element of set B पर सेट B की राशि मासरा ये एलिमेंट sta which is not element of set A चाहे मासरा सेट A एलिमेंट न दे वजह से कम दे जब चे A is a proper subset of set B सही शो जी
9 नंबर टाइप ते मासरा improper subset. Improper subset definition ते मासरा चे if all the elements of set A are in a set B. माने पके दा खबर भी मासरा पदी के मासरा दो कंडीशन दी. यो कंडीशन मासरा दारे चे if all the elements of set A are in a set B. माने पके कंडीशन मासरा दारे चे set A टूल एलिमेंट्स मासरा पर set B की मौजूद भी. माने पके दा कंडीशन दे. दो नंबर कंडीशन मासरा दे improper subset के चे A is equal to B. A is equal to B. A is equal to B. पर improper सबसेट के मासरा दो कंडीशन दे. माने खुदा चे A पर B से भी सबसेट भी या मंगा चे कंडीशन के भी दिशु चे द A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की मौजूद भी. बिल कंडीशन मासरा दे चे A is equal to B. A पर B equal भी. राधे चे मंगा एग्जांपल सरा दे दा एग्जांपल को मंगा चे यो सेट ते मासरा सेट A खुदा से सेट पर मंगा अखलू चे आगे के मासरा दा दोम कंडीशन सेटिस्फाई कीगी 1 2 3 यो सेट ते मासरा सेट A और बुल सेट ते मासरा सेट B 1 2 3 दोम कंडीशन में सेटिस्फाई शो तासु ले देखो गोरे पदे के मासरा सेट A और सेट B दोनों इक्वली 1 2 3 1 2 3 एलिमेंट्स पे के मासरा सेम दी. नुदा मासरा शिकम दे A और B इक्वली खुदी खो फर्स्ट नंबर कंडीशन तो गोरे फर्स्ट नंबर कंडीशन हम मासरा सेटिस्फाई की गए द A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की मौजूद दी पर सेट A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की मौजूद दी दी वजह शिकम दे द डिफिनेशन शिकम दे सेटिस्फाई की द दोनों कंडीशन सेटिस्फाई की दी वजह से वेरिएशन चे A is a improper subset of set B. Review exercise 1 sets types of set पर मैं सरो चिकम दे टूल exercise दे subset टूल चिकम दे अगर बार मैं सरो exercise दे लुम्बनी चिकम दे ता सारा question number 1 पाके दे ख्वागा ता सारा चिकम दे blanks थी infinite blanks पे वर्क करी जाए infinite थे finite थे subset थे टूलर्स वगैरह जैसे हुई सही शो जी. question number 2 fill in the blanks using symbol subset or not a subset. विदा द्वारा symbol use के we fill in the blanks सही शो. लुम्बनी blanks मारा गश्तरी zero मासरा यो set थे यो सबसेट थे विता सुवा है चिदा दी सेट सबसेट थे और कन्ना दे नुदा सुबह गोरे ची जीरो शिकम दी ता सर पदी की वी नुदा पता सर दी सबसेट वी नु जीरो मा सर पदी सेट किश्ता आवश्ता नुदा मा सर शिकम दी से शो सबसेट शो सही शो जी. बल 3 नंबर पार्ट मारा गश्ते रे -1 और -2 आया दा मा सरा सबसेट थे द -1 द दी सेट यादी -1 -3 -5 तसो लिख दी हो गोरे -1 को दे के shta -2 दे के shta निष्ठा पाए -2 चिकम दिल तदे -2 shta निष्ठा दा चिकम दी मा सरा सबसेट न दे द दे सेट तसो लिख दी हो गोरे -1 हो shta हो -2 चिकम दिल द निष्ठा तमा सरा दे सबसेट निश के दे जका चिदिल तमा सरा -2 दिल तश्ता और दिल ता निष्ठा दा मा सरा दे सबसेट न दे सही शो जी. नूर कम पार्ट्स या बता सो पहला ट्राई किया सही शो जी. क्वेश्चन नंबर 3 इज A is equal to 1 3 5 up to so on 8 numbers दी is a subset of set B. B सेट इधर कर लेते 1 3 5 7 9 11 13 15 आया with the odd numbers 8 नंबर ता सरा द दी सेट B द सबसेट ते कने दे तो ता सुगुरा सबसेट डेफिनेशन दारे चिले सेट A टूल एलिमेंट्स में मासर पर सेट B की मौजूद भी ता सुगुरे द सेट A टूल एलिमेंट्स मासरा पर सेट B की shta दिल तक मासरा 1 3 5 up to 15 पर होश्ता खुद दिल तक मासरा चिकम दी पदी की दास नंबर्स राजी लगा 19 और 21 8 नंबर्स दी करना दा up to so on दी इंफिनिटी पूरी तरी दी 19 दिल तक मासरा निष्ठा 21 दिल तक मासरा निष्ठा दा कशन 23 मासरा हम निवी नो आया दा सेट A मासरा द सेट B दा मासरा सबसेट दी ना नदी जिका ची 19 और 21 मासरा दास एलिमेंट्स दी चाका मासरा पदी की मौजूद निष्ठा दा मासरा नॉट ए सबसेट दे not a is a not subset of set B. सही शो जी.
क्वेश्चन नंबर 4 तराशे लिस्ट ऑल पॉसिबल सबसेट्स ऑफ द गिवन सेट सही शो जी तاسو له چې کوم دی سلو 15 پارت درکړي ما چې کوم دی 4 نمبر پارت تراغشته 6 7 8 ولې دې څه معلوم کې all possible subset معلوم کې د دې لپاره چې کوم دی all possible subset لپاره چې کوم دی یو فارموله ده 2 power n 2 power n n دا سره سړي n دا سره چې کوم دی پر سیټ کې دا سره څومره ایلیمنټس دي هغه دي دی خوش ګوره 2 power n ما سره سره 1 2 3 3 ایلیمنټس دي 3 راواله 2 power 3 دې مطلب دا چې 2 power 3 مطلب دا چې 2 با 3 پرې ملټیپلای کې نو 2 2 are 4 4 2 are 8 دې ما سره all possible subset سو جوړيږي 8 subset په جوړيږي راځي چې جوړ کو لومړی subset ما تاسو ته ویلي دي چې empty set په چې کوم دی د هر سیټ لومړنی سبسیټ وي دا سره empty set په دا ضروري یاد ساته چې empty set په د هر یو سیټ په لومړنی سبسیټ وي لومړنی موږ سوالو empty subset صحیح شو جی بیا به کوم دی تاسو شروع کې لومړنی ماته یو انسان راواله سبا راواله یو انسان یو ډیجټ پر راواله کاما باندې راوي د هر یو سیټ نمبر کاما بیا به کوم دی 6 راواغشتو بیا به 7 راواغله دینه بعد به کوم دی بیا 8 راواغله یو راواغشتو اوس به کوم دی موږ سره لو دو انسه برالو سبرالو دو 6 7 صحیح شو جی اوسم 6 سره 7 راواغشتو او دې 6 سره واله 8 راواله 6 سره 8 راواغله تاسو به کوم دی پارت ورډ زه بیکورډ باندې راځي 6 سره 7 نه واغښتو بیا 6 سره 8 دا څه اوس نه کو چې 7 سره 6 راځي نه بیا به چې کوم دي سبسیټ ریپیټیشن په پکې راځي صحیح شو پارت ورډ بځه سمجه پارت ورډ بځه 6 سره 7 بیا 6 سره 8 اوس به چې کوم دي 7 نمبر دی د 7 سره بسرا والے 8 په سره والے 7 سره 8 راواله دو انسه هم موږ راواغښتې اوس به چې کوم دي د نه بعد به چې کوم دي تاسو کوي درې ونه باراواله 6 7 8 تاسو دی خو ګوره تاسو به کوم دی د دې نه پته لګېدلی وي چې دلته موږ سره 8 سبسیټ جوړیږي کو تاسو دلته یو سبسیټ هم کم لیکلی وي یا چې کوم دی نه پکې پاتې شي وي نو دې نه معلومیږي تاسو دی ګوره چې موږ سره څو سبسیټ جوړ شوي 1 2 3 4 5 6 7 8 د دې نه موږ ته پته ولګی دا چې زمونږ پورا سبسیټ جوړ شوي صحیح شوی جی کوېسچن نمبر 5 دی هاو مېنی سبسیټس یو سیټ دې لږ درکړې دی وې تاسو وایي چې هاو مېنی سبسیټ دا ته نه وایي چې یار سبسیټ جوړ کړي خو صرف دا ته وایي چې هاو مېنی سبسیټ د دې سبسیټ به څو جوړيږي نو تاسو ته ما چې کوم دي د نمخ کې یو فارموله خو دا 2 power n 2 power n نو 2 power n تا ګوره شاباس 2 په خپل ځای n سوري ما سره 1 2 3 4 5 ایلیمنټس ما سره سوري 5 اوس دی ګوره 2 power 5 مطلب دا چې دا 2 15 په ریسه کې मल्टीप्लाई के 1 2 3 4 5 2 2s are 4 4 2s are 8 8 2s are 16 16 2s are 32 د دې ما سره چې کوم دی د دې سیټ په ما سره آل پاسبل سبسیټ سو جوړیږي 32 صحیح شو کوېسچن نمبر 6 چې کوم دی دا سره یو سیټ دی s is equal to a b c بالکل دا سیټ چې کوم دی دلته ما سره 3 ایلیمنټس دي او دلته ما سره هم 3 ایلیمنټس وو بالکل لدې په شان دي دا په خپل چې کوم دی دا په خپل ټرای کړئ Question number 7 ما سره دی find the cardinality of the following sets لاندې sets درکړي دي یا دي cardinality معلوم کا cardinality اصل کې وایي number of elements چې په یو سیټ کې ما سره څومره ایلیمنټس وي هغه ته ویل شي کارډینالیټي صحیح شوی جی تاسو دی خورا شي یو پی سیټ مال راکړی دی هغه کې ما سره ایلیمنټس دي اومیګا ګیما پای او ډیل ایلیمنټس سره راکړی دي وی تاسو وایي چې په دې کې ما سره د دې سیټ ما سره کارډینالیټي سودا نو تاسو دی خو ګوره کارډینالیټي چې کوم دی زه په دې نمبر اپ ایلیمنټس د دې نه ظاهرول شم نو کارډینالیټي اپ ما سره سره 1 2 3 4 ایلیمنټس دي د دې کارډینالیټي ما سره څه شو 4 شو سیکنډ نمبر تراشه سیکنډ نمبر کې تاسو سره سیټ ته دا کبه سیټ ورکړه دی
coordinate of S و تاسو یې سیټ درکړی دی امټي سیټ درکړی تاسو چې د coordinate صدا نو تاسو لیک دی خو ګوره coordinate ما سره چې کوم نمبر اف الیمنټس دی تاسو یې خو ګوره دلته ما سره نمبر اف الیمنټس تا نشته امټي سیټ درکړی دی نو coordinate of S ما سره شو 0 شو تاسو یې خوراشه دریم نمبر تا coordinate of T ګور چې coordinate of T ما سره سونه states of United States صحیح شو جی وی دا یونایټډ سټیټ امریکا ته ویل شي او سټیټس ریاست په امریکا کې چې کوم دي څومره ریاست لري نو دا چې کوم دي coordinate of T ما سره راځي 50 راځي ما سره موږ چې کوم دي په دې چپټر کې چې کوم دي sets types of sets empty finite infinite empty tool set موږ subset کو دې کې تاسو کوېسچن ضرورت یا کوېسچن کول غواړئ کمنټ سیکشن کې چې کوم دی تاسو خپل کوېسچن کولی شئ او دا چې کوم دی موږ سره چې کوم دی چپټر نمبر 1 چې کوم دی کلیر شو ختم شو صحیح شو جی کو څه کوېسچن وي په دې باره کې تاسو کوم دی کمنټ سیکشن کې خپل کوېسچن کولی شئ تھینک یو فار واچینګ